बनाथन, और नीचे लिखथो ना, खाली रोमांटिक लव स्टोरी बनाथो। आराधना साहू, ये धनेश के पहला फिल्म है, तो शूटिंग में कुछ दिक्कत परेशानी कोई? यही वीडियो के माध्यम से बतावत हूँ कि पुलिस ह बिल्कुल, ते बाजबे नहीं बेटा, अतना तो मैं बोलत हवों, ये बहुत गलत हरकत हो है। फिर सबसे नया तो ये रही कि धनेश के इंट्रोडक्शन। सर, एमे प्रवेश फिल्म के कलेक्शन के बात करबो तो का है? फिल्म नेक्स्ट ईयर मोर तीन फिल्म आने वाला है। संगवारी हो, एमे प्रवेश फिल्म के आग तो बुझे नहीं है, लेकिन नया फिल्म के जो है धुआं उठे शुरू हो गया। जी हाँ संगवारी हो, राज वर्मा सर एक बार फिर से नया फिल्म लेकर आथे, आराधना के, सर सॉरी, धनेश के आराधना। हाँ, आराधना के धनेश बोल सकथस, काबर कि आराधना ल पहली इंट्रोडक्शन दे हों एमे प्रवेश में, अब ओकर बाद अब धनेश ला करत हन, लेकिन फिल्म के टाइटल है धनेश के आराधना। जी हाँ संगवारी हो, फाइनली 25 दिसंबर के आने वाला है। सरप्राइज दे दिस भाई, बहुत जल्दी, बहुत खुशी लगा। हाँ, सरप्राइज तो रहिस हे, काबर ये आज मोर ख्याल से धनेश और आराधना बर घलो सरप्राइज रहिस हे। अभी तक जो हम फिल्म शूट करेन ना, प्रोडक्शन नंबर 6 के नाम पे शूट होत रहिस हे। ये मोर प्रोडक्शन के छठवां पिक्चर है, एमे प्रवेश पांचवा पिक्चर रहिस हे। और सब झन ही जानत रहिस कि प्रोडक्शन नंबर 6 हरे, तो हर कोई पूछय, "सर, टाइटल क्या है, बताओ ना" करके। तो केवल दू झन आदमी ल टाइटल पता रहिस हे, मोला अउ प्रणव झा ला। तो आज ये टाइटल रिवील करे हैं, धनेश के आराधना। सर, आप मन तो हीरो भी हो, डायरेक्टर भी हो, निर्देशक हो, तो ये फिल्म में आप मन का करे हो? ये फिल्म में केवल एक काम करत हूँ मैं। सबसे पहला फिल्म जब करे रहेंव तरी हरी नाना, ओमा आठ काम करे रहेंव। तो ओमा चूंकि कराटे में ब्लैक बेल्ट हों, तो मैं ओमा फाइट भी कराए रहेंव, कोरियोग्राफी भी कराए रहेंव, स्टोरी भी लिखे रहेंव, गाना भी लिखे रहेंव। तो बहुत सारा विधा में अब काम करत आत हों। अब एती ऐसे हो गए है कि अलग-अलग फिल्म में अलग-अलग विधा में वर्किंग चलत है मोर। तो ये फिल्म मैं केवल प्रोड्यूस करत हूँ, एकर पहली एमे प्रवेश में एज एक्टर प्रोड्यूसर काम करे रहेंव। और आगे आने वाला आप मन देखो 2026 में मोर फिल्म केवल एज एक्टर भी आने वाला है दूसर के प्रोडक्शन हाउस में। तो अलग-अलग विधा में समय दे जात हूँ, तो ये फिल्म ला मैं केवल प्रोड्यूस कर। सर, फिल्म के शूटिंग कब, कितना दिन में कंप्लीट? हाँ, फिल्म के शूटिंग तो लगभग 42 से 45 दिन में हो है, काबर के बीच में बारिश की वजह से हम डिस्टर्ब हो जात रहेन। तो नया रायपुर के आसपास पूरा फिल्म शूट हो है और नया रायपुर के आसपास बहुत खूबसूरत लोकेशन है, गार्डन वगैरह बने हुए हैं, पूरा नया रायपुर खूबसूरत तरीका से डेवलप है। ओकर आसपास में तुरंत हमन ला जो है गांव मिल जाथे, 4-5 किलोमीटर के दायरा में गांव आ जाथे, छत्तीसगढ़ी जिस तरीके से दिखाना रथे। तो पूरा नया रायपुर के आसपास ही फिल्म के हम शूट करे हैं। का नया रहने वाले, का स्पेशल, का खास रहने वाले? सबसे नया तो ये रही कि धनेश के इंट्रोडक्शन। अब धनेश जिस तरह के इंस्टाग्राम में वीडियो बनाथे, जेला दर्शक मन पसंद करथे, ओकर पूरा एक फैन फॉलोइंग है, 10 लाख से ज़्यादा ओकर फॉलोअर है, तो वो 1.5 से 2 मिनट के वीडियो बनाथे। तो मैं और प्रणव भाई ये सोचेन कि ये 1.5 से 2 मिनट जिस फ्लेवर में वीडियो बनाथे, वही फ्लेवर के वीडियो ला अगर 2 से 2.5 घंटा बनाया जाए, तो आदमी का 1.5 मिनट देख करके जितना खुश होथे, वो पूरा लगातार 2 घंटा, 2.5 घंटा जब देखही और खुश होही, तो कितना मतलब मजा आही। वो चीज़ ला पूरा कहानी में पिरोना और ओकर बाद फिर एक रोमांटिक लव स्टोरी क्रिएट करना, ओमा एक जबरदस्त तरीके से कका के एंट्री होना, सेवक के एंट्री होना, वो जो बाबा के कैरेक्टर है ओकर मन के एंट्री होना, तो ओला बहुत खूबसूरत तरीके से अपन पिक्चराइज करे हन। गाना है, वो गाना बहुत सुंदर तरीके से बनाए गए। नया एमा फीमेल वॉइस आप मन ला देखे बर मिलही, तो बहुत प्यारा तरीके से फिल्म ला अपन बनाए हन। पब्लिक ला डेफिनेटली ये पिक्चर पसंद आने वाला है, जैसे एमे प्रवेश पसंद आए रहिस हे। जी बिल्कुल सर, एकदम। तो फिल्म के हीरो हीरोइन से तो ज़्यादा प्रोड्यूसर डायरेक्टर के चर्चा है। होना भी चाहिए। देखो, प्रोड्यूसर के चर्चा एकर सेती जरूरी है, प्रोड्यूसर पैसा लगाथे तब जा करके पिक्चर बनथे, तो प्रोड्यूसर के चर्चा होना जरूरी है। सिनेमा जो होथे वो निर्देशक के माध्यम होथे, मतलब हम जब पिक्चर चलथे ना तो बोलथन वो हीरो के वजह से चले हे, लेकिन निर्देशक की वजह से सिनेमा चलथे, तो निर्देशक के भी तारीफ होना चाहिए जब कोई फिल्म चलथे तो। तो फिल्म जो रथे वो पूरा एक समूह के काम रथे, केवल अभिनेता अभिनेत्री मन कुछ नहीं कर पाए, केवल निर्माता कुछ नहीं कर पाए। मैं हमेशा बोलता हूँ केवल पैसा से पिक्चर नहीं बने दोस्त, अगर खाली पैसा बस धर के आबो ना तो ओकर से पिक्चर नहीं बना सकन। क्रिएटिविटी चाहिए सिनेमा बनाए बर, और सिनेमा के प्रति मोर पैशन है। नहीं तो मोला का जरूरत रहिस हे, अगर मोला एज एक्टर आगे काम मिलत हे, मैं काम करत हों, मोला प्रोड्यूस करे के का जरूरत है? लेकिन मोला ऐसा लगता है यार, हर विधा में काम करना चाहिए। तो ये पिक्चर ला मैं केवल प्रोड्यूस करत हों। तो जैसे आप बोले हो कि नहीं, प्रोड्यूसर के चर्चा होना चाहिए, तो मैं तो ये बोलता हूँ कि छत्तीसगढ़ के हर निर्माता के चर्चा होना चाहिए, हर निर्देशक के चर्चा होना चाहिए, और ये चर्चा करना चाहिए जनता मन ला। जनता मन ला बिल्कुल चर्चा करना चाहिए। और आप मन हमेशा ये वीडियो के माध्यम से वो बोलहूँ, आप मन हमेशा कोई भी जब प्रोड्यूसर फिल्म बनाथे, कोई निर्देशक फिल्म बनाथे, ओकर ट्रेलर ला देखो और गाना ला देखो और जज करो। अब वो 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये जो आप मन खर्च करथो ना संगवारी हो, इतना बड़े ताकत देथे एक निर्माता ला। जब हमर मन के पैसा वसूल होथे, आज एमए प्रीवियस के रिजल्ट से मैं इतना खुश हूँ कि मैं हिम्मत आ गया ना मोला कि हाँ यार, अगला जब फिल्म बनाहूँ तो अउ थोड़ा दो पैसा ज़्यादा डाल के बनाहूँ। और जितना ज़्यादा हम सिनेमा में पैसा लगाबो ना, उतना क्वालिटी अच्छा दे पाबो। भाई, जैसे हमर मन के दर्शक मन ह हमर पिक्चर मन ला साउथ के पिक्चर से कंपेयर करथे, तो संभव नहीं ना, वो तो 100 करोड़ के बनाथे, हमर तो 1 करोड़ के बजट नहीं रहे। तो वो क्वालिटी तब दे पाबो जब दर्शक मन आही, सिनेमा हॉल में आही, पिक्चर ला देखही, एंजॉय करही। और हम पिक्चर ऐसे बनाथन कि पब्लिक अगर 100 रुपये खर्चा करे हे तो ओला वो एंटरटेनमेंट मिले। तो बिल्कुल दर्शक मन से बस ये अनुरोध करना चाहूँ कि 25 दिसंबर को आवत हेवे हमर पिक्चर धनेश के आराधना, यहू ला आना है, भर भर के आना है। जैसे एमए प्रीवियस ला आप मन प्यार दे हो, यहू ला आप मन ला खूब सारा प्यार देना है। सर, हमन शूटिंग के बात कर, आराधना साहू और धनेश के पहला फिल्म है, तो शूटिंग में कुछ दिक्कत परेशानी कोई सामना थोड़ी करे पड़े? नहीं, दिक्कत परेशानी कुछ सामना करे नहीं पड़े है, बल्कि ये बोलूँ कि आराधना तो ऑलरेडी चूँकि एमए प्रीवियस कर चुके रहिस हे, तो ओला अनुभव हो चुके रहिस हे कि कैसे काम करना है। धनेश ऑलरेडी एक्टर है, वो भाई अब ठीक है, एक पर्टिकुलर विधा में काम करथे, वो पर्टिकुलर जोनर में काम करथे। एमा ओला रोमांटिक तरीके से भी काम करना रहिस हे, तो थोड़ा सा कुछ चीज़ गाइड करे ल पड़िस हे। लेकिन जैसे प्रणव झा जिस तरीके के टेकिंग लेथे, जिस तरीके से कलाकार ला कंफर्ट करथे, तो दोनों आर्टिस्ट मन बहुत खूबसूरत काम करे। और आप केवल ये दोनों की बात करत हो, मैं तो कका के बारे में घलो बोलहूँ, मैं सेवक के बारे में घलो बोलहूँ, मैं वो बबा के बारे में घलो बोलहूँ जे काम करे। सब कलाकार मन ह बहुत बेहतरीन ढंग से पिक्चर में काम करे, तो कोई भी प्रकार के तकलीफ एज अ प्रोड्यूसर मोला पिक्चर में बिल्कुल नहीं होए। संगवारी हो, तो फाइनली पिक्चर ला देखे ला आना है 25 दिसंबर के। हमन तो जाबोच। और कुछ सर, और कुछ बोले? अउ कुछ का बोलों, मैं लगभग तो सब कुछ बोल चुके हूँ। बस जनता मन से यही हमेशा से अपील करत आत हूँ और अपील करहूँ कि जैसे आप मन मया दुलार छत्तीसगढ़ी पिक्चर मन ला देथव, मोला देवत हव, वैसे हर छत्तीसगढ़ी पिक्चर ला देखव अउ एंजॉय करव। आप मन के मनोरंजन बर हम फिल्म बना करके लेके आथन। और नीचे लिखथो ना, खाली रोमांटिक लव स्टोरी बनाथव, कोई संदेश नहीं, तो ये नहीं, वो नहीं। वो जो दो चार आदमी मन लिखथो ना संगवारी हो, 98 कमेंट में दू आदमी कमेंट रथे, तो हमन वो दू आदमी मन बर भी मेहनत करत हन कि आप मन ला घलो वो एंजॉयमेंट दे पान, आप मन के मनोरंजन कर पान। बाकी हाँ, ऐसे तो नहीं सर, वो फ्री में देखने वाला वही मन थोड़ी है कि यूट्यूब में वीडियो अपलोड हो जाथे तो। नहीं, मोला ऐसे लगथे ना, कुछ आदमी मन एक्टिव है नीचे लिखेच बर कि कुछ भी डालही कोई भी व्यक्ति, तो नीचे फलाना चीज़ ला लिख देना है, तो ओकर में से हमन ला कोई फर्क नहीं पड़े संगवारी हो। अगर 100 आदमी में से 99 झन मन प्यार करत हे और एक झन नफरत करत हे ना, तो वो 99 के मया अतका भारी है ना कि वो एक झन के नफरत से हमला कोई फर्क नहीं पड़े। और जैसे आप मन वीडियो लीक के बात करे हो, यही वीडियो के माध्यम से मैं बतावत हूँ कि पुलिस ह बिल्कुल स्ट्रिक्टली ओला फॉलो करत हेवे। यूट्यूब से डिटेल मंगाए गए हे, वो डिटेल जैसे आही ते बाजबे नहीं बेटा, अतना तो मैं बोलत हवों। ये बहुत गलत हरकत होए हे फिल्म के साथ में, और ये मोर का कोई भी छत्तीसगढ़ी पिक्चर के साथ में होही तो पूरा प्रोड्यूसर एसोसिएशन, पूरा छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री खड़ा होही और बिल्कुल वो व्यक्ति ह जेल के अंदर जाही, ये 100% गारंटी है। सर, एमए प्रीवियस फिल्म के कलेक्शन के बात करबो तो का है? फिल्म के कलेक्शन जिस हिसाब से हमर मन के पहला वीक रहिस हे, बहुत खूबसूरत गिस हे। सेकेंड वीक वीडियो के नाम से, हाँ, ज़रूर मैं बोलूँ कि थोड़ा सा इम्पैक्ट आइस हे, 20 से 30% कलेक्शन कम होइस। लेकिन अगर एक निर्माता के तौर पे बोलूँ कि हाँ भाई, मैं 100 रुपया अगर कोई पिक्चर में खर्च करे हूँ, तो चाहे मैं ऑडियो वीडियो के प्राइस के बात करूँ, चाहे ओटीटी के बात करूँ, चाहे मेला के बात करूँ जो अभी भविष्य में होने वाला है, और थिएटर के बात करूँ, तो एक निर्माता के तौर पे मैं संतुष्ट हूँ कि हाँ, मैं अपन बजट निकाल पावत हूँ, और ये बात की खुशी है। अब मैं धनेश वाला फिल्म में वही चीज़ ला कॉन्सेंट्रेट करहूँ कि एक निर्माता के तौर पे यहाँ पे भी पिक्चर से पैसा निकाल पाऊँ। काबर, जब हम पैसा निकाल पाथन, फिर सिनेमा बनाथन, फिर 200-500 व्यक्ति ला रोजगार दे पाथन, ये बात के ना बड़ा खुशी होथे मोला। जी सर, खुशी तो हमू मन ला होथे कि निरंतर आप मन अच्छा अच्छा फिल्म बनात हव, दर्शक मन ला एंटरटेनमेंट करत हव। जी, मोर एकदम दिली तमन्ना है, ख्वाहिश है, मैं जीवन भर ऐसी अच्छा पिक्चर बनात रहूँ, छत्तीसगढ़ के जतना दर्शक मन है, ओकर मन के मनोरंजन करत रहूँ। जरूर संगवारी हो, लिखे करो, कुछ गलत करथन, कुछ अच्छा नहीं करन तो लिखे करो। आप मन बताए करो कमेंट में कि भाई ये चीज़ ला थोड़ा सुधार लो, वो चीज़ ला सुधार लो। मैं भविष्य में चीज़ ला सुधारत जाहूँ। एक अभिनेता के तौर पे, एक निर्माता के और निर्देशक के तौर पे आप मन के सामने में हमेशा अच्छा प्रस्तुति दूहूँ। नेक्स्ट ईयर मोर तीन फिल्म आने वाला है, यहू चीज़ ला आप मन ला ध्यान रखना है। सरप्राइज संगवारी हो तो मिलथन। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद।